जी बेसन कहाँ बा? बेसन पियर डिब्बा बा नु किचन में बा। आ हल्दी? हल्दियो वही जा होई मसाला के डिब्बा में। माँ लागत तक कि आज बेसन के पकौड़ी खाए के मिली। हाँ माँ अभी ले पकौड़ी ना आई। पकौड़ी बनावे में तो टाइम लगेला। अब खा ला पकौड़ी।